आओ हमारे घेर, तुम बिना दुखिया दे साहिबा। आओ हमारे घेर, तुम बिना दुखिया दे, तुम बिना दुखिया देवा, तुम बिना दुखिया। आओ हमारे घेर, तुम बिना दुखिया दे। अन्न नहीं भावे, नींद न आवे, तलपे मेरा जी। अन्न नहीं भावे, नींद न आवे, तलपे मेरा जी। दयालु ज्यूं कामी ने कामण प्यारी, ज्यूं कामी ने पतिव्रता ने पीव, पतिव्रता ने। साहिबा आवो हमारे घेर, तुम बिना दुखिया दे रामैया, आवो हमारे घेर, तुम बिना दुखिया दे। सब कोई केवे नारी तुम्हारी, ओ मन बड़ो संदेह। सब कोई केवे नारी तुम्हारी, दयालु ये मन बड़ा। एक मेघ होई पास न आवो, एक मेघ होई। जब लख झूठो नेवो, जब लख। रामैया आवो हमारे घेर, तुम बिना दुखिया दे साहिबा, आवो हमारे घेर, तुम बिना दुखिया दे। है कोई ऐसा परोपकारी, पीव जीवी देवे मिला। है कोई ऐसा परोपकारी, पीव को देवे मिलाय दयालु। धर्मदास बेहाल भये, धर्मदास बे तलप तलप जीव जाय मारो, तलप तलप। रामैया आओ हमारे घेर, तुम बिना दुखिया दे दयालु, आओ हमारे घेर, तुम बिना दुखिया दे। उण देश री बातां मारे लावे संत सुजान। उण देश री बातां मारे दयालु लावे। वां संतां रा चरण पखारूं, वां संतां रा तन मन करूं कुर्बान, निहारूं मैं तो बाट खड़ी। हाँ, तन मन करूं कुर्बान, निहारूं। गुरुजी आवो हमारे देश, निहारूं मैं तो बाट खड़ी। सायब आवो हमारे देश। उण देश री बातां माने सतगुरु आन कही। उण देश री बातां माने कही दयालु। आठ पैर में निरखत रेऊं, आठ पैर में नैणां री नींद गी, निहारूं मैं तो बाट खड़ी। मारे नैणां री नींद निहारूं। सतगुरु आवो हमारे देश, निहारूं मैं तो बाट खड़ी। दयालु आवो जी हमारे। गई तन मन धन सारा, व्याकुल भयो शरीर। भूल गई तन मन धन सारा शरीर रे। बीरे पुकारे बेणिया, बीरे पुकारे, ए नैणा में बरसे नीर, निहारूं मैं तो बाट खड़ी। हाँ, नैणा में बरसे नीर। सतगुरु आवो हमारे देस, निहारूं मैं तो बाट। दयालु आवो हमारे। धर्मदास जी रे सतगुरु दाता पल में किया न्याव। धर्मदास जी रे सतगुरु दाता दयालु पल में। आवागमन री डोरी काटी, आवागमन री, मेट्या रे भरम जंजाल, निहारूं मैं तो बाट। हाँ, मेट्या भरम निहारूं। सतगुरु आवो हमारे देस, निहारूं मैं तो बाट खड़ी। दयालु आवो हमारे खड़ी। सतगुरु जी महाराज, अनंत कोटि संत, मात पिता गुरुदेव महाराज। तो कहते हैं, अन्न नहीं भावे, नींद न आवे, तलफे मेरा जीव। ऐसे गुरु महाराज री कृपा वे, परमात्मा री कृपा वे, बहुत पुण्यशाली, भाग्यशाली आत्मा वे, भजन करने वाला वे। जब संसार रा सब पदार्थ बेने होते हुए भी बे उपरामता रेवे उणों रे मन में। इतनी बड़ी कोठी है, घर में इतनी धर्म पत्नी ऐसे है, घरे पुत्र पुत्री, माता पिता, सब सुखी, धन दौलत, फिर भी उदास। और कभी कभी नींद नहीं आवे, कभी रोटी नहीं भावे, भगवान रा दर्शन वे जावे, गुरु महाराज मिल जावे, न्याल वे जावे, ऐसी भावना रहे। ज्यूं कामी ने कामण प्यारी, पतिव्रता ने पीव। साहेब आओ हमारे गेह, तुम बिना दुखिया देह। म्हारो जीवन तो जदी सफल वे परमात्मा, आप दर्शन देवो मेरे। इस मानव जन्म में आपकी प्राप्ति वे जावे, आत्मा अनुभव वे जावे, बस और कईं नहीं चाहिए। आ इच्छा है मुमुक्ष आत्मा, मोक्ष री इच्छा है। सब कोई कहे नारी तुम्हारी ओ मन बड़ो संदेह। लोग मने आपरा भगत कहवे, लेकिन म्हारे मायने ऐसा गुण नहीं है। आप कृपा करो, आपरा गुण देवो। तुम हो जैसा प्रेम देवो, तुम हो जैसी आपकी भक्ति देवो, तुम हो जैसा आपका प्रेम प्रतीत और भाव विश्वास देवो, सिदक सबूरी सांस देवो, मैं आपसे मांग रहे हूं। नित नित आपका नया नेह देवो, स्नेह देवो। सब कोई कहे नारी तुम्हारी ओ मन बड़ो संदेह, एक मैं को ही पास न आओ जब लग कांरो नेह। मैं तो जाणूं कि आप म्हारूं अरस परस हो जद साची बात है, नहीं तो झूठी बात है। कैसे मैं उन सुख मानूं? है कोई ऐसा पर उपकारी, ऐसा कोई फकीर महात्मा, मिले कोई संत फकीर, पहुंचा दे भव दरिया पहली तीर। ऐसे कोई संतों की कृपा वे जावे और पीवजी देवे मिलाय, धर्मदास बेहाल भये, तलप तलप जीव जाय। धर्मदास जी सेठ कह रहा है, बांधवगढ़ रा महात्मा, कहवे कि म्हारो जीव तलप रह्यो है। फिर कहते हैं, निहारूं बाट खड़ी, मैं बाट देख रही हूं। आवो हमारे देश दयालु, आपकी बाट खड़ी। वे समाचार आपरा संत दिया था म्हाने, उण देश री बातां म्हारे लावे संत सुजाण, वां संतां रा चरण पखारूं, तन मन करूं कुर्बान। आपरा संत भी मने प्यारा घणा लागे और आपरी बातां, आपरे घर री बातां, आत्मा परमात्मा री बातां, ए महापुरुषों रा शब्द संत सुणावे। वां संतां रे वास्ते मैं तनूं मनूं कुर्बान वे जाऊं। बलियारी है वां संतों ने। साईं तेरा बंदा ने बलियारी, सोबत कियां परम सुख उपजे, बातां केवे तुम्हारी। आपरी वे संतां री सोबत करां, संगत करां, परम सुख री प्राप्ति वे। आपरा बंदा ने बलियारी है, धन्यवाद है। वारी, वारी जी थारा संतां ने बलियारी। दर्शन कियां दुर्मति वे दूरा, संगत कियां सुख भारी। वे संतां रा दर्शन करणा हूं दुर्मति दूर वे और संगत करणा हूं सुख प्राप्त वे। दिन ज्यांरो भाग संत घर आया, भले उगो ससियारी, आज रो चांदमा सूरज भले उगो। आंगण सुफल, सुफल भई काया, मोक्ष तणा दातारी। म्हारो आंगणो सफल वेग्यो, म्हारी काया सफल वेगी और म्हारी आत्मा री मोक्ष भी। वारी वारी म्हारी संतों री बलिहारी, दर्शन कियां दुर्मत वे दूरा, संगत कियां सुख भारी। निर्मल नैण बैण वांरा निर्मल, शील अंग सुखियारी। वेरा वचन एड़ा मीठा, वेरी नैणा री दृष्टि एड़ी दया री दृष्टि, और वे शीलवान ब्रह्मचारी, ब्रह्म में रमण करने वाला। शील अंग सुखियारी, गहरा अथाह थाग नहीं वांरा, क्या वरणूं शोभा री। एड़ा बहुत गहरा, ज्यूं समुंदर है, ज्यूं वे गहरा, क्या शोभा वरणूं। आपरा संतां री बलियारी। उण देश री बातां म्हाने सतगुरु आण कही, आठ पहर मैं निरखत रहूं, म्हारी नैणा री नींद गई। नैणा में नींद नहीं आवे। महापुरुषों री बातां जिज्ञासु वे जकां ने वे महापुरुषों री बातां सुणे जणा वो विचार रेवे। जिण तरह से कोई धनवान आदमी वे और उणरा पैसा 10 लाख रुपया है जो आज वो नट गयो, दिया कोनी, रात रा नींद नहीं आवे सेठ जी ने। पैसा प्यारा, किता दोरा कमाया और वो आज पैसा नट गया। बार बार वो चिंतन आवे, आंख्यां में आंसू आवण लाग जावे और इण प्रकार से पैसा रो विचार आवे। इणी प्रकार से जिज्ञासु है, परमात्मा री प्राप्ति करने वाला आत्मा है, जका ने बार बार संतां रो वचन याद आवे, वो अनमोल बात याद आवे, परमात्मा री याद आवे। ज्यूं लोभी ने पैसो प्यारो, इण वास्ते भगत ने राम प्यारो। भूल गई तन मन धन सारा, व्याकुल भयो शरीर, बिरह पुकारे बिरहणिया, नैणा में बरसे नीर। जैसे छोटा बच्चा सूता है, माँ घर में काम कर रही है, माँ की सुरती में है बच्चा, जागा, आवाज करी बच्चा ने, माँ समझ गई, जाग गया। तो माँ रो उस तरफ जाणे रो विचार नहीं है अभी। माँ को पता लग गया कि बेटा जाग गया। इतने में वो थोड़ा थोड़ा रोया, चिल्लाया। हाँ, माँ सोचा रो रिया है, तो फिर थोड़ा सा ध्यान देती है उधर। और जब बच्चा वो रोता है और ऐसी उनकी आवाज को माँ पहचानती है, माँ मन में विचार करती है, अब मेरे को जाना पड़ेगा और मेरे गोद में उस बच्चे को लेना ही पड़ेगा अभी। तो झट माँ आ जाती है और वो गोद में ले लेती है। भाई सज्जनों, कहने को मतलब है, इसी तरह से अपनी आवाज को भी परमात्मा, भगवान, आपरा इष्ट देव समझता है। वास्तविक में आपरी भीतर की आवाज वैसी निकलेगी तो परमात्मा आपको अरस परस मिल जाए। धर्मदास जी रे सतगुरु दाता पल में किया निहाल, आवागमन री डोरी काटी, मेट्या भरम जंजाल, निहारूं मैं बाट खड़ी, सतगुरु आवो हमारे देश। कोई कोई सूरा जीव जो ऐसी करणी करे, ताई मिलेगा पीव, कह कबीर विचार के। कोई कोई संत सुजान जो मम बचन विचारही, पावे पद निर्वाण बसत अनुराग उर माई। सोई सिपाही मर्द है जग में पलटू दास, मन मारे सिर गिर पड़े करे न तन री आस। करम जनेऊ तोड़ के भरम किया छे कार, पलटू गोविंद गोविंद मिले थूक दिया संसार। मैं तो सायब को रीझाऊंगी, भजन में सुख पाऊं। मैं तो हरि जी को रीझाऊं, भजन भजन में सुख पाऊं वे सखी री, भजन में सायब को रीझाऊंगी, भजन में की। ज्ञान ध्यान के घूघर बांध के, ज्ञान ध्यान के लटक लटक गुण गाऊंगी, लटक लटक गुण हरि जी को रीझाऊं, मैं तो भजन में सुख पाऊं। सायब को रीझाऊं सखी री ये। अंगियां सुमत प्रेम की साड़ी, अंगियां सुमत नमनी रो नत चमकाऊंगी, नमनी रो नत चमका, हरि जी को रीझाऊं, मैं तो भजन में सुख पा, संतन को रीझाऊं, मैं तो भजन में सुख पा। बाजूबंद आनंद बांध के, बाजूबंद शब्दां री मांग भराऊंगी, शब्दां री मांग भरा, भजन में सुख पाऊं, मैं तो हरि जी को रीझा, भजन में, भजन में सुख पाऊं मैं सखी री, भजन संतन को रीझाऊं, भजन में सुख पाऊं, मैं तो सायब को रीझाऊं। सूता कंत जगाऊंगी, सूता कंत जगा, भजन में सुख पाऊं, मैं तो हरि जी को रीझा। भजन में पलटू दास ये खेल खेल के, पलटू दास ये बवरी नहीं भव जल आऊंगी, बवरी नहीं भव जल आ, भजन में सुख पाऊं, मैं तो हरि जी को रीझाऊं। भजन में, भजन में सुख पाऊं वे सखी री। सायब को रीझाऊंगी भजन में, मैं तो संतन को रीझाऊं भजन में पाऊं सखी री। सतगुरु जी महाराज, भजन में सुख पाऊंगी, मैं तो परमात्मा को राजी करूंगी। और जिण भांति से म्हारा राम जी रीझे, वो ही मैं ढंग बणाऊंगी। ज्ञान ध्यान के घूघर बांध के लटक लटक गुण गाऊंगी। ज्ञान के और ध्यान के घूघरू बांधूंगी। जैसे कोई नाचने वाला घूघरू बांध करके और कैसे नाच दिखाते हैं, इसी प्रकार से ज्ञान ध्यान के घूघर बांध करके और मैं लटक लटक गुण गाऊंगी। अंगियां सुमत प्रेम री साड़ी, कंचुली मैं सुमति की धारण करूंगी, प्रेम री साड़ी ओढ़ूंगी मैं, और अंजन सील बणाऊंगी और नमनी री नथ झमकाऊंगी। ऐसे मेरे शील उनका और श्रृंगार और फिर नाक रे मायने नथ, वा मैं नम्र भाव की धारण करूं। नीमण बड़ी संसार में नहीं नीवे सो नीच, धारा से पर्वत कटे रे गूंदला बीच। मीठा बोलण न्यू चलण पर अवगुण ढक लेण, पांचू चंगा नानगा हर बजाता देण। संतो भाई बिना नीमण कुण तिरिया, आदु अंत नीमण पद मोटो साध सती मिल तिरिया। तो नमनी रो नथ झमकाऊंगी, मैं भजन में सुख पाऊंगी, मैं हरि जी को रिझाऊंगी। बाजूबंद आनंद बांध के, भजन रो आनंद, और भजन में फिर परमात्मा री प्राप्ति, आपरा आत्मा सतस्वरूप रा दर्शन, बाजूबंद आनंद बांध के शब्दां री मांग भराऊंगी। ये महापुरुषों रे, अनुभवी महापुरुषां रा शब्द हूं अपनी आत्मा ने अनुभव वे, जगत री बात हूं नहीं वे। भगवान महावीर का शब्द है, कबीर का शब्द है, नानक का शब्द है, गीता का शब्द है, कोई रामायण का शब्द है। ऋषि मुनियों का, महापुरुषों का अनुभव शब्द से अपनी आत्मा को अनंत जन्मां री भूल एकदम आप स्वरूप में, असंग जुगां री भूल भरमना गुरु पल में टारी हो, बेवो जावतो भवसागर में दी सनकारी हो। ज्यूं मारग भूलोड़ा ने ओ मारग कोनी रे, ओ जा रियो, बस इतनी टेम लगेगी ज्ञान होते। केवली भगवंता के, उनके वचन से ही आत्मा को ज्ञान होगा। बाजूबंद आनंद बांध के शब्दां री मांग भराऊंगी, मैं भजन में सुख पाऊंगी, साहिब को रिझाऊंगी। सुरती सुवागणी पावां पर लोटे। अब तो परमात्मा हूं अरस परस हो गई। आपरा जो कंत सूता था वे जाग गया और परमात्मा की प्राप्ति हो गई। पलटूदास ये खेल खेल के बवरीन भवजल आऊंगी, मैं भजन में सुख पाऊंगी, हरि जी को रिझाऊं सकेरी। तो सज्जनों, ऐसी बात है, बिन सत्संग विवेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोई। राम जी री कृपा, आपां ने मानव जन्म मिल गया और फिर आ सत्संग मिल गई, तो कोई भी नशा री चीज आपां भाई इण भारत देश का, इण राजस्थान, पंजाब, गुजरात और फिर आपरी तमिलनाडु रा भागी जो जवान सत्संग सुणने रे वास्ते आवे, जवान बहन और भाई। उम्र तो न तो आगली भली है न पिछली, बिचली भली है। इणमें आपां कुछ कर सकां, लेकिन इणमें सत्संग नहीं मिले तो फिर बाद रे मांय नसों में नसां निकल जाती है, नसों नसां काट देता है। उण नशा से बच करके और म्हे तो रे अमली निज नाम रा, मुझ बायड़ आवे और अमल रो कांई करूं, चढ़ उतर जावे, म्हे तो रे अमली हर नाम रा। खूब उत्तम काम करो घर में, माता पिता सुखी रहे, आप सुखी रहो और राम जी रे नाम रो रस पियो, महापुरुषां रे ज्ञान रो रस पियो, अपनी आत्मा की जुगन जुगन की प्यास मिट जाए, ऐसा जो ज्ञान का रस है, वो ज्ञान सत्संग से मिलते हैं। और सत्संग जिन लोगों का अच्छा भाग्य है, संतों की सत्संग करे बड़ भागी बड़ देव, अपन तिरण संसो नहीं और उतारे खेव। सत्संग नित प्रति कीजिए, बाधा सकल मिटाय, ऐसा अवसर नहीं मिले, दुर्लभ नरतन पाय। संगत में, संगत बिन सुधरिया नहीं, नहीं तिरिया जग मांय, डूबा सही सुखराम के कुसंगत में जाय। इण वास्ते अच्छा लोगां रा भाग वे, वे सत्संग में आवे और महापुरुषां री बातां सुणे तो अपने जीवन में सब तरह रो आदर आ जावे। जैसी संगत करे वैसा फल पावे। भली संगत का भला फल मिले, बुरी संगत का बुरा फल मिले। कबीर जैसी संगत जैसी हाट। गांधी की, जो कुछ गांधी देनी तो भी बास सुबास। कने पाड़ोस रे मायने वे तो उणी अंतर री परमल आवे बठीने। इण प्रकार से आपां संतों की संगत में जायर बैठां तो कम से कम कानां में आवाज अच्छी आवे, और आवाज अच्छी आवे तो फिर वे बातां समझ में भी आवे, समझ में आवे तो फिर आपणो जीवन भी तर तर धीरे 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 वैसो वे जावे। और आखिरी में किसी आत्मा ने ऐसो अनुभव आत्मा परमात्मा री प्राप्ति भी वे। तो सत्संग के प्रताप से। जागी म्हारी पूरबली पुनियाई, पूरण भाग पूरबला आछा, हरि चर्चा मन भाई, जिन राम जी रो नाम मीठो लागे। ओदर में कई उदमन करतो, बां भी मिलता खाणा। बालपणा री शिशु अवस्था, माता दूध पिलाणा। अब तो को माया मिली, चित्त में सोच घणेरा है और कितनी भागादौड़ हो रही है। लेकिन जिण टाइम रे मायने हाथ पैर भी नहीं हलता था, उस टाइम में माता जी के गर्भ में भी अपने को भोजन मिलता था। और फिर आपके जन्म होते ही फिर बाद में दांत नहीं आए, इण वास्ते दूध दिया। और जब दांत आया, भोजन करने के लायक हो गए, तो परमात्मा आपको भोजन दिया। जैसे अपने को तो माता जी पिताजी के गर्भ में भी अपने को परमात्मा भोजन माता जी के गर्भ में भी देते हैं, लेकिन जका जानवर है, इंडा जानवर, पक्षी जानवर, के इंडा मेलण वाला जानवर है, वे ने कुण खिलावे? वे केवल विश्वास में, भरोसा में ज पके वे। कच्छप राखे दिष्ट में, कुरजां राखे मन माय, सतगुरु राखे आपणा, दादू दूजा नाय। जिण तरह से काचबो पाणी में रेवे, इंडा उणा दूसरी जगह वृक्ष के झाड़ में देवे, कोई बाड़ में, ओठा में देवे, और निजर में राखे, वो दृष्टि में राखे। कुरजां जानवर माळवा रे मायने, हिमालय रे मायनूं आवे। और वे हजारों, 500, हजारों टोली एड़े वे जानवर है जो कुरजां आया करे। और जठे बद्रीनारायण तरफ बर्फ जमे, उण बर्फ रे नीचे वे बेणा ईंडा रह जावे, 6 महीना ही नीचे रह जावे तो बेणी सुरती में रहवे, इण वास्ते वे ईंडा गळे कोनी। इणी प्रकार से चिंता दीन दयाल को मोमंद सदा आनंद, जायो सो प्रतिपाल श्री रामदास गोविंद। आपां तो चिंता करां, लेकिन तेरी चिंता हरि करे। राम जी के ऊपर छोड़ देवां तो राम जी लाड लडावे, जैसे बालक को लाड करे ना, इणी प्रकार से राम जी आपरो काम करे। मीराबाई का मेड़ता, मेड़ता से आगे कलरू गांव है। कलरू गांव रे मायने सुथार कारीगर परसराम जी विया। मंडोर रो राजा आया मेड़ते और वेणे रथ री पूठी टूट गई। इण टेम में, रात री टेम रे मायने पाछा जा रिया था। लोगां ने पूछ्यो जणा दरबार ने गियो, कारीगर कलरू बसे, कलरू रे मायने कारीगर बस रह्या है, जाओ आप बेण कन ठीक करवाए लो। और वे परसराम जी कारीगर जो माला फेर रिया था, उण टेम रे मायने बेण माला फेरणे री टेम थी और वे तो भजन कर रिया था। भगवान मन में विचार करियो, ओ परसो म्हारो भक्त है और म्हारे भरोसे बैठो है, भजन में बैठो है, इसलिए अबे मने जाणो पड़सी। जणा आप वो कारीगर रो वंशोलो और वा करवत और इण प्रकार से लेकर के वेड़ो रो वेड़ो स्वरूप बनाकर और वे राजा रा आदमी कियो, अरे भाई हालो, मैं आ गयो हूँ। राजा रा आदमी रे साथ साथ बठे पधारिया भगवान और एक खेजड़ी रो एड़ो जिस तरह से उण पेड़ा रे चेरीमेर एक ही पूठी आवे, वेड़ो ही भगवान एक खेजड़ी रो काट परो और फिर बाद रे मायने एक ही पाछड़ियो लगाई दियो उण मायने। चेरीमेर गड़ परो अठीनूं अठीनूं उण छोड़ो उतार और वे रड़ी रेट एकदम पूरो और पूरो, जैसे कोई रबड़ रो बांधे, इणी प्रकार बांध दियो, एक ही पासरो लगा दियो। जोधपुर दरबार, वे राजा साहब पाछा मंडोर पधारिया, नीचा उतरन देखियो, भाई म्हारी जिंदगी में तो एड़ो नी देखियो रे, पूठ रो पूठियोड़ो रथ रो पेड़ो। यूं करो, कल सुबेरे वापिस जाओ और दूसरो ही एड़ो रो एड़ो फेर पूठा दो। पाछो राजा रो आदमी गयो, उण टेम रे मायने परसराम जी बोलिया, मैं नी पूठ्यो सा, ओ तो पूठण आलो वो और ही हो, राम जी पूठ्यो। कलरू आगे जावां जणा गोठण ने कलरू रे बीच रे मायने लांबो गांव आवे। लांबा गांव री पावणी नाडी और पावणी नाडी माथे सेवाराम जी महाराज विया भजन करियो। बरसात वी थी मारवाड़ रे मायने और वे सेवाराम जी आपरे खेत रे मायने, आपां किसान लोग मारवाड़ में आषाढ़ में बरसात वे जणा बाजरी बावण जावां ही हां। गाड़ी जोत, गाड़ी रे मायने हळ रख, बीज रख और गया। थोड़ा गांव बाहर निकलिया के बा उण गाड़ी री धुरी टूट गई। कई मिनख आप आपरा खेत रे मायने हळ जोतने गियोड़ा, कई माता बहना है जो सूड़ करने वास्ते गियोड़ा था। अबे सेवाराम जी बा धुरी ठीक करावण वास्ते गया। कारीगर लवार बोलिया के थोड़ा सा कोयला लाओ, और कोयला लाओ तो आज अबे म्हारे कने तो कोयला हगळा ने ही हळ हाथे जुतिया इण वास्ते हळबाणिया न और कसिया न पाने करी जो है ठूंठिया ही ठाए लगाई दिया मैं तो। थोड़ा कोयला लाओ तो अबार आपरे ठीक कर दो। ए कोयला लावण वास्ते घर घर फिरिया और कोयला नहीं मिलिया मांग्योड़ा। देखो भाई सज्जनो, सुगरा तो सुलटी बिचारे, उल्टी बिचारे आंधा, एक बाड़ी में नीपजे खरबूजा न कांदा। विचार सदा अच्छो करणो, भरोसो राम जी रो राखणो, अच्छो काम करणो, उत्तम काम करणो। और कोई कणी टेम रे मायने आपणी मन री चाह नहीं वे तो ही भरोसो पक्को राखणो, विचार अच्छो राखणो, घटिया विचार नहीं करणो। अब वे पाछा आया आपरी गाड़ी कने, बळदां री तो रारड़ी खोल दी गई, गाड़ी ने बठे ही छोड़ दी और एकांत में चल्या गया राम जी रे भरोसे और आपरा किस्मत ने धिरकार दियो। कोयला मांग्योड़ा नहीं मिलिया है, सेवा थने धिरकार है थारा कर्म ने। जान एक तरफ बैठ गया और राम राम करने लाग गया। पक्को भरोसो आत्मा में, आत्म बल, आत्मा परमात्मा है। एक दिन बैठा रिया, रात बैठा रिया, दूसरे दिन बैठा रिया, दूसरी रात बैठा रिया, तीसरे दिन रोटी री टेम भी, उण टेम रे मायने भगवान थाळ पुरुष परो और पधारिया और सेवाजी महाराज तो राम राम कर रिया, नेत्र बंद है उणोरा। और मांग्या मिलिया न कोयला, अणमांग्या पकवान, सेवा थारे सामने आई खड़ा भगवान, लो प्रसाद जीमो। भगवान रो प्रसाद सेवाजी लेते हैं और फिर बाद रे मायने सेवाजी महापुरुष विया, उण नाडी माथे एक बड़लो हो। रात री टेम रे मायने, सियाळा री टेम रे माथे उण बड़ला रे पेड़ रे डाली माथे जान बैठता। जिण तरह से ये यूं पाणी रे माथे बड़ला रो पेड़ आयोड़ो। बेने कई नींद आवती, इण वास्ते माळा फेरने बैठे के नींद आवे, नींद आवे जण उण बड़ला रे पेड़ रे माथे डाला माथे जान बैठता और डालो वो पाणी रे माथे हो, तळाव माथे पाणी रे मायने पड़ता नीचा और पछे ही लागतो बढ़िया और वेना कपड़ा काई दूर भेजोड़ा रहता। जण सेवाजी कहता, नींद ने हमें आव नेड़ी ते। इण प्रकार से वे नींद ने जीत ली थी। ऐसो वेने भरोसो हो। एड़ा वे संत विया, एड़ो भजन करियो बठे, जो वो नाडी ने, बठा रा लोग उण नाडी ने एड़ो माने के पुष्कर राज तीर्थ माने ज्यूं उण नाडी ने माने के अठे महाराज माळा फेरी। ऐसो भजन रो प्रताप। भाई सजनो, माळा फेरने वाळा जठे मिनख बस्ती में रेवे, वांरो कुळ पवित्र वे जावे, घर पवित्र वे जावे, वो नगर पवित्र वे जावे। धन जननी धन नगरिका और धन देश, धन करणी वांरी सुफल है, जां संत भये प्रवेश। ऐसा बेटा या कोई बेटी भजन करने वाळा जिण वंश रे मायने जन्मे, तो वो देश पवित्र वे जावे, गांव पवित्र वे जावे, नगर पवित्र वे जावे। भगवान कहते हैं कि जहां मेरा भगत निवास करता है वहां मैं रहता हूं। मैं बैकुंठ में नहीं रहता हूं, मैं योगियों रे हृदय में भी नहीं रहता हूं। जहां मेरे भगत हरि गुण गावे वहां करूं मैं बासा। माया मेरी, आ लक्ष्मी म्हारी शरीर अधरंगी, और आ हरि भगतों री दासी, कोटि तीर्थ वहां बसे, गंगा जाओ न काशी। ऐसे राम जी, राम जी रो भरोसो रखे, राम जी रो भजन करे और ऐसा सरल आत्मा वे, वांरे राम जी भेळो रेवे। बेन मायने छल नहीं वे, कपट नहीं वे, ईर्षा नहीं वे, सभी आत्मा रे मायने परमात्मा देखे, ऐसो सरल भाव वे बेन भाई। और ऐसा हरि भक्त आत्मा वे जका, जैसे बालक वे नी, बालक निर्दोष वे। के हाल सा इणरे तो दूधां रा दांत है, बालक दूध पीवे जिते सब मातर उनके लिए माँ है, सब पिता के तुल्य हैं, सब भगवान के तुल्य हैं और वो बालक भगवान का ही रूप है। ऐसे वे निर्दोष रेवे, ऐसे राम जी के ऊपर बड़ो भरोसो रेवे। बताते हैं, जैसे आपके यहाँ सत्संग हो रही है, इण प्रकार से साधु महात्मा सत्संग कर रिया था, प्रवचन दे रिया था। एक सेठाणी जी सत्संग में आवता, कोई धर्मात्मा बाई आवे, तो महाराज प्रवचन देवे, केवे कि भाई गुरु गोविंद कर जाणिए, गुरु और परमात्मा भगवान एक ही है। और गुरु महाराज रो शरणो लेणो, शरणो सतगुरु दयाल रो, मुख हिरदे हरि नाम, नित प्रति संगत साध री, आ जीवन मुगत सुखराम। गुरु महाराज रो शरणो और संतां री संगत रोज और राम राम करने वाला वे जीवता ही मुगत है संसार में। तो सेठाणी कई दिनां हूं विचार हो कि गुरु महाराज कोई संतां ने गुरु धारण कर लां, नारियल दे दां, महाराज ने कपड़ा दे दां, और भी कुछ महाराज विचार वे ज्यूं भी दे दां महाराज। जिणो भाव शुद्ध वे, सता जोग ऐसा पिया, और एक कोई नकली भांड था, वो संतां रो स्वरूप बना करके और आज भोजन के लिए आया, भिक्षा के लिए आया। वे बाई जी मन में विचार करियो, महाराज आसन दियो बैठने वास्ते, नमस्कार प्रणाम करियो। भांड मन में विचार करियो, सेठाणी तो धनवान है और सेठाणी रो भाव ही घणो ही है। आज कई बरसां री, कई दिनां री रोटियां आपणे टाबरां वास्ते वे जाई, ठीक है, मौको मिलियो। के बापजी, मैं प्रसाद बणाऊं और आप बैठो बिराजो, माळा फेरो, अभी मैं प्रसाद बणाऊं पहली और पछे आपरी संगत करूं, आपरा उपदेश सुणूं, आपने भोजन करा दूं पहली। फिर बाद में बड़े घराणा री नारी थी, इण वास्ते पहरणे रे वास्ते तीमणी और कंटीर मादलियार सब आभूषण पहरणे वास्ते थे। फिर बाद में कियो, महाराज, आप कीं उपदेश भी सुणाओ। बेटा, उपदेश तो गांव रे बारे एकांत में चालो, मंत्र तो एकांत में देऊं। सेठाणी रो भाव शुद्ध, बाई जी साथे साथे, गुरुजी आगे आगे जावे, साथे साथे जावे। गांव रे बारे पुराणी टेम रे मायने पाणी पीवणे रा पीछ रा बेरा वेता। कियो बाई, थने पहली भगवान रा दर्शन करा दूं। कुआ माथे गया, कुआ माथे जान कुआ रे मायने देखने लाग्या तो सेठाणी रो भाव इतो शुद्ध, उणने कोई कपट नहीं, सरल भाव। और ए संत कहे जकी बात हाची है। इण प्रकार से फिर कहा, आपरा आभूषण उतार दो अठे और देखो बेरा रे मायने थाने भगवान रा दर्शन कराऊं, तो भी उणने दुर्भाव नहीं आयो। और फिर बाद रे मायने वे बेरा रे किनारे खड़ा था, थोड़ो सो हाथ हूं इशारो करियो, सेठाणी जी बेरा रे मायने घिर गया। बेरा रे मायने घिरिया तो भगवान वेने बेरा में लागण नहीं दीवी, भगवान बठे ही बेरा में ही वेणी रक्षा कर ली। जिस तरह से बालकी ने पिताजी उठावे, ऐसे भगवान उनको ले लिया वहां पर। बोले, म्हारा गुरु महाराज केवे बारे निकलणो तो निकलूं, आप कुण हो? भगवान हो? हाँ, भगवान। भगवान, अब वे तो आपरा लारे रूटे आभूषण, मादलिया, सोना चांदी रो गहणो गांठो भेळो कर परो वो तो ठग तो लेन जा रियो है। भगवान दूसरो स्वरूप धारण करके और कह रिया है, जा कठे भाई, वा बड़भागण, हाल थारे बिना तो माने कोनी। उण ठग ने भी भगवान रा दर्शन वे गया। गुरु गोविंद दोनूं खड़े, किसके लागूं पाय, बलिहारी गुरुदेव ने, गोविंद दिया बताय। ऐसो अपणो भाव है। अच्छा महापुरुष मिले और तो ही अपणो भाव नी वे तो अपणो तोटो ही वे, और नी तो अपणो भाव वे तो अपणो नफो ही नफो है। एक गुरुजी के पास में 5, 8, 10 चेला रहता था। एक कोई सरल आत्मा थी, पहले जन्म रा ही कोई भगत आत्मा ही, और वो भी आ गया। आया जण महाराज चेला ने मंत्र वगैरह, आजकल तो उपदेश इतो हस्तो मिलेगा, आप लेणा चाहो तो 1000 आदमियां ने हाथे ही हुणा देवे कई कई तो। पुराणी टेम रे मायने 4, 6 महीना, 12 महीना देखता, और जिण साधु चेलो बणावता उणने तो कई दिन ताई थोड़ी ठीक परीक्षा देखन बाद रे मायने वेने वेशभूषा देता। महाराज कने गायां चरावण वास्ते जावे, कणाई भिक्षा लेवण वास्ते जावे, सबूं छोटा साधु इण वास्ते हगळां री सेवा भी करे, ऐसो भाव। बार बार कदे महीना हूं, 2 महीना हूं, 4 महीना हूं, 6 महीना हूं, गुरु महाराज बड़ा है जका ने केवे, बापजी मने ही मंत्र देवो। एक दिन महाराज तूंबी लेन घूमणे रे वास्ते गया, मैदान में जायर पाछा आया 4 बजे री रात री टेम रे मायने। और एक दिन महाराज कियो रे कणे एकांत में सुणाव रे, चेलो जाणियो आज महाराज हेंग हूता है, साधु तो लारला 4 बजे है, और आपरा हाथ धोई लेवे न अठे एकांत ही जे आज मंत्र सुणाई दे तो ठीक है। के बापजी आज एकांत है नी रे, अब एकांत है नी बापजी, अठे मने मंत्र सुणा दो। गुरुजी बोलिया, तूंबा री दी तो बेला गिणे न कुबेला। चुप, सुणे। इण प्रकार से महाराज ये बात कही, चेलो जाणियो वो मंत्र दे दियो। वो आपरे भिक्षा ने जावे तो, गायां कने जावे तो, गायां ने चारो नी रे तो, बेला गिणे न कुबेला, और दी तुम्बा री तो सुणे चुप। इस प्रकार से भाव उणो शुद्ध। एक टेम रे मायने भी जका विद्वान और जका बड़ा बड़ा लिखिया पढ़िया और जका साधु धर्म धुरंधर वे प्रचार करने वास्ते देश रे मायने निकलिया, अने कियो इने भोळिया ने हाथ ले जाओ नी, वो आश्रम में ही रेवे बिचारो, गायां ही चरावे और गुरुजी रो ओळो दोळो ही फिरे हो। उण टेम रे मायने उन्हें ही ले गया। ले गया जणे वे लारला कियो कि भाई आपां तो पाठ पूजा करां और इण भोळिया ने भेजो जो भिक्षा लियावे गांव रे मायनूं, भोजन लावणे वास्ते उन्हें भेजे। अब उण टेम रे मायने उण दिन गांव रे मायने कोई राजा रो कंवर उणी मृत्यु वे गई। राम राम सत है, सत बोल्यां गत है। वे सब गांव रा हजारों मिनख पाछा लेन आ रिया है। एन उन्हें थड़ा माथे लावे और बठे नीचो मेले उन्हें। उण टेम रे मायने महाराज पहुंच जावे बठे। देखियो, इत्ता आदमी न ओ एक जणो हूतो है न बांधियोड़ो है न इने कांई है, सीधा सरल आत्मा पे तो भरोसो राम जी रो बड़ो और ऐसे शुद्ध भाव होणा। खने आया कि वे मिनख बोलिया रे साधु है, बांटियोड़ो ओगदरो न मुंडियाड़ो माथा रो कीं ठा नी पड़े, साधु है। चलो, कांई वियो भाई ने? बाप जी, कंवर साहब गया। कठीनू गया है? मुंडो बांधियोड़ो जठीनू खोलियो और वही मंत्र पढ़ियो। भेळा गिणे न कुबेला, दी तुम्बा री तो हुणे कोनी हुणे। एक बार कियो, दूसरी बार कियो और वो मरियोड़ो जीवतो वे गयो। अब वे मिनख, ओहो, महात्मा तो पहुंच्योड़ा है। इस प्रकार से सभी लोग प्रणाम करिया, राजकुमार ने नमस्कार करिया, पाछा राज दरबार में आया। वे राजा रे दरबार में बड़ा आदर हूं अबे ऊंची जगह सिंहासन पर बैठाया। ते लारला गुरु भाई है जो मन में विचार करियो, अरे वो भोळियो भिक्षा लावणे गयो, आयो ही कोनी, कठीने गयो वो, मारग भूल गयो भाई। अब बेने ही चिंता, वे तो राज दरबार में बेनो आदर करे न माला फेरावे न, बेने तो बा माला आला की चोखी कोनी लागे, लारे देखे मारा गुरु भाई अजय ही बे मने हेला करी आज। इतने रे मायने एक आधा साधु है जो थोड़ा लारे गया उठीने, बेने आवता देख्या, वे तो हैंग मिनख ज्यूं थे संगत में बैठा ज्यूं राजा रे दरबार में बैठा लोग तो, और वे तो हगळा रे पीछू ही दौड़िया। अब दौड़िया तो राजा साहब भी दौड़ रिया है और भी लारे हैंग बस्ती रा मिनख आ रिया है। अर के वो देखियो बे लारला हैंग साधु मन में देखियो, भोळियो कांई उजाड़ करियो आज, हगळा मिनख लारे आवे इतना। और इण प्रकार से वे ठेठ आया, अरे भोजन लायो कोनी यार, भोजन कांई लाऊं, मैं तो उठीने इण तरह से फंस गयो। इतने रे मायने वे लोग आया और बातचीत करी, कियो बाप जी थाए महाराज तो महाराज है, भगवान जेड़ा है, तो पहुंच्योड़ा महापुरुष है। और म्हाने तो आज एड़ो वियो संसार रे मायने भगवान आय गया। महाराज नमस्कार है थारा गुरु महाराज ने, थाने और है थारा गुरु भाई है। अब चेला ने, अरे मोटा मिनख वे जका ने मायने मोटी बुद्धि वेणी, मायने ईर्षो नहीं आवणो, छोटा हूं कांई आप बराबरी करो, आप तो बड़ा हो, बड़ो विचार करो। लेकिन झट छोटी छोटी बात माथे ही, मैं तो एड़ा धनवान हां, मैं एड़ा अकलवान हां, झट मैं आ जावे मायने। नहीं, नहीं, नहीं। अब वे साधु जका झट बेण मायने विचार आयो, महाराज, गुरु महाराज आपां हूं भेद राख लियो ने भोळिया ने केड़ो मंत्र दियो, मरियोड़ा ने जीवतो कर दियो। चालां पाछा महाराज कने और आपां हूं भेद राख्यो गुरु महाराज। देखो आप, मायने भ्रांति पैदा वेगी। गया पाछा समाचार सुणिया, महाराज मन में विचार करियो, देखो इणी सरल आत्मा है, इणी भावना है, भावना रे कारण से इणो भाव फळियो, आत्मा रो भाव है, आत्मा सो परमात्मा है। वे लारला चेला केवण लाग्या, महाराज आप मंत्र दियो इने। महाराज कियो रे, मैं तो एक दिन वो मंत्र दियो इनकने, इने पूछो कांई मंत्र है, कि वो मंत्र पढ़े। भेळा गिणे न कुबेला, दी तुम्बा री तो सुणे कोनी। इण प्रकार से ओ मंत्र, मंत्र चाहे किसो भी है आपरे कने, लेकिन आपरो भाव नहीं है, आपरी श्रद्धा नहीं है, आपने भरोसो नहीं है, मंत्र फळे कोनी। आपरी श्रद्धा वेला, आपरो भाव वेला, आत्मा में प्रेम वेला, तो आप राम राम करो, चाहे आप गोविंद गोविंद करो, हरि हरि करो, या किसी भी नाम में आप ओम जपो, सोहम जपो, या सत शब्द कोई भी है, वो महापुरुषां रो शब्द जागृत हो जावे, रोम रोम रे मायने शब्द जागृत हो जावे। ऐसी भावना की बात है। म्हारा सतगुरु पकड़ी बांय, नीतर मैं बे जाऊं। म्हारा सतगुरु पकड़ी बांय, नीतर मैं बे, मैं तो बे जाती जिंदगानी म्हारी हेली जा, मैं तो बे जाती बे, भजन बिना रे जाती। कर्म जाल में अलूझ के आई पड़ी भवधार। कर्म जाल में अलूझ के धार रे। विषय वासना बस भई, विषय वासना ए व्याकुल भई रे अपार, हिरदा रे मांय आकुला, आ व्याकुल भई रे अपार। म्हारा सतगुरु पकड़ी बांय, नीतर मैं बे जाती। म्हारा सतगुरु। मैं तो बे जाती बेहाल, भजन बिना रे जाती। मैं तो बे जा। मात पिता सुत बांधवा, लोक कुटुम धन धाम। मात पिता सुत बांधवा धाम रे। अंत समय परलोक में, अंत समय ए कोई नहीं आवे काम। बेटा रे पोता कुल न्याती, आ कोई नहीं। म्हारा सतगुरु पकड़ी बांह, नीतर मैं बे जा। म्हारा सामरथ पकड़ी बांह, नीतर मैं तो बे जाती बे, जिंदगानी म्हारी एड़ी जा। मैं तो बे जाती बे, भजन बिना रे जाती। भजो नहीं सतनाम को, मनुष्य जन्म को पा। भजो नहीं हर नाम को, मनुष्य जन्म ने रे मनुष्य। पाप कर्म से पड़त हैं, पाप कर्म से नरक वास रे मां। देख्या धड़के छाती, आ नरक वास रे। म्हारा सतगुरु पकड़ी बांह, नीतर मैं बे जाती। आ बे जाती बेवा। सतगुरु का उपदेश री भनक पड़ी म्हारे कान। सतगुरु का उपदेश री कान रे। उपज्यो ज्ञान हिया रे मांई, उपज्यो ज्ञान, नाश भयो रे अभिमान, जदी तो बणी राती माती। हाँ, नाश भयो। म्हारा सतगुरु पकड़ी बांह, नीतर मैं बह जाती। ए बह जाती बेवा, भजन बिना रह जाती। हाँ, बह जाती। कर जोड़्यां धर्मीदास खड़ा, करुणा सिंधु कबीर। कर जोड़्यां धर्मीदास खड़ा रे करुणा। तुम नहीं होते जगत में, तुम नहीं होते, कुण हरतो म्हारी पीड़, जदी तो मैं गुण गाती। हाँ, कुण हरतो म्हारा सतगुरु पकड़ी बांह, नीतर मैं बह जाती। मैं तो बह जाती बेहा, जिंदगानी म्हारी एड़ी जाती। मैं तो सतगुरु जी महाराज, अनंत कोटि संत, मात पिता गुरुदेव। सतगुरु पकड़ी बांह, नहीं तर बह जाती, बह जाती बेहाल, जिंदगानी म्हारी एली जाती, भजन बिना रह जाती। हमारे भाई बहनों, सज्जनों, अच्छे भाग्य सूं सत्संग मिलती है और सत्संग मिले तब संत महात्मा गुरु महाराज मिल जाते हैं, अपनो जन्म सफल हो जाते हैं। कर्म जाल में अलूझ के आय पड़ी भवधार, विषय वासना बस भई व्याकुल भई अपार। हिड़दा रे मांय आकुलाती, सतगुरु पकड़ी बांह, नहीं तर बह जाती। मात पिता सुत बंधवा, लोक कुटुम धन धाम, अंत समय परलोक में कोई नहीं आवे काम, बेटा पोता कुल न्याती। मात पिता और गोत कड़ूंबो, जूण जूण संग होई। स्त्री, पुरुष, माता, पिता, बाल, बच्चे, जिस जूणी में जाएगा वहीं मिल जाएगा। और आपको परमात्मा ने नर नारायण देह दी है, मानव जन्म दिया है, आपको धर्म पत्नी दी है, आपको बालक और बालकी भगवान का रूप दिया है, और इसमें आपां भजन नहीं करांला और आपणो आत्मा रो ज्ञान नहीं वेला, तो ए क्यों खोवे बिरथा नर्तन पड़ बिषयन के साथ, अरे पाव कुल्हाड़ी मारे मूर्ख अपने हाथ। ये संसार रा कर्मां रे मायने पड़ करके और जिण तरह से आपरी कुल्हाड़ी हूं आपरा ईज पग बाढे, इणी प्रकार से वो मानव जन्म बिरथा गमा रहे हैं। क्यों खोवे बिरथा नर्तन पड़ विषयन के साथ। ये संसार रा कर्मां रे मायने पड़ करके और आपणी कुवाड़ी हूं आपरा ईज पग बाढ रहे हो। और फिर वंशकंठ बणे। एड़ा कर्म करे और फिर बाद रे मायने मनवाई और किणी तरह रो राग द्वेष काम क्रोध वे, जणा वंश रे मायने भला री जगह तो बुरो करे पे। कुवाड़ी हूं रूंखड़ा ने काटण लाग्यो। जणा आवाज आई के थारूं कोनी कटे। जणा वो काटणे वाळो एक डाळी ने बाड़ परीन कवाड़ी रो डांडो बणायो और पछे, हाँ, मैं तो बढणो ही पड़ी, कट जाए, क्योंकि वो वंश भेळो मिल गयो। नी तो खाली हाथूं कवाड़ी बाढतो तो रूंखड़ो नहीं बढतो, लेकिन वो वंश भेळो मिलियो जणा अब रूंखड़ा ने बढणो पड़ियो। इणी प्रकार से संत महात्मा कहते हैं, आपणो वंश जे भेळो मिलणो तो वंश रो भलो वेवे, आपणा माता पिता रो भलो वेवे, आपणा वंश रो, आपणा पीढ़ियां रा जीवां ने शांति मिले, ज्यूं भागीरथ गंगा लाया। इणी प्रकार से भक्ति री गंगा लाणी। और संसार रा कर्म तो जूण जूण संग होते आए हैं, करते आए हैं। अब तो ऐसा अवसर नर नारायण देह मिली है, माता पिता री सेवा करो, गुरुजनों री आज्ञा मानो, आपणो खान पान अच्छो बणाओ, अपणी रहन सहन अच्छी बणाओ और मिनखां ऊं मीठा बोलो, अपणो हित करो, दूसरा रो हित करो। ऐसो परहित सरीसा धर्म नहीं भाई, और पर पीड़ा सम नहीं अधमाई। दूसरा ने दुख देणो पाप नहीं एड़ो, और दूसरा ने सुख देणो ऐसो कोई पुण्य नहीं। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण बात सुणी है दोय, सुख दियां सुख होत है और दुख दियां दुख होय। आप ही ज अपणो सुखी वेवण आळो है और आप ही आपरो दुखी वेवण आळो है। इण वास्ते चार वेद टंटोल के अंत कहोगे राम, सो रज्जब पहले कहो, इते में ही काम। भजन करो और आप सुखी हो, दूसरा ने सुखी करो। भज्यो नहीं सतनाम को, मानुष जन्म को पाय, पाप कर्म से पड़त है, नरकवास में जाय। देख्यां धड़के छाती, सतगुरु पकड़ी बांय, नहीं तर बह जाती। ये सतगुरु के उपदेश री भनक पड़ी म्हारे कान, उपज्यो ज्ञान हिया रे मांई, नाश भयो अभिमान, जदी तो बणी राती माती। आपां मिनखां ने सबां ने राम जी पैदा करिया है। राम जी आपां ने आय ने उपदेश नहीं देवेगा, थे थारो कल्याण कर लो, थाने मानुष जन्म मिलियो है। राम जी, कबीर साहब, दादू जी जैड़ा, नानक जी जैड़ा, तुलसीदास जी जैसा, मीरा जैसा महापुरुष संत महात्मा ने भेजे, महापुरुषों ने भेजे। और वेणी बाणी आपां सुणां, भगवान री गीता सुणां, रामायण सुणां, ऋषि मुनियों री बातां सुणां, तो आपणे जिण तरह से धरती माथे बरसात वे जणा मांयने धरती में अंकुरी बीज वे जका उग जावे सब, इणी प्रकार से आ महापुरुषां री बाणी बरसे जणा अंकुरी जीव वे जका वे भजन में लाग जावे, जाग जावे। अंतर थो बहु जन्म को सतगुरु भान्यो आय, दरिया पति से रूठणो अब कर प्रीत बणाय। बहुत जन्मां तक आपणी आत्मा परमात्मा सूं अलग रही, अब जो अवसर मिला और आपणा परमात्मा सूं प्रीति और परमात्मा री प्राप्ति वे जावे। कर जोड़ियां धर्मीदास खड़ा करुणा सिंधु कबीर, तुम नहीं होते जगत में कुण हरतो म्हारी पीड़, जदी तो मैं गुण गाती, सतगुरु पकड़ी बांय, नहीं तर बह जाती।